अरमान। हम अक्षरा सिंह स्वागत करतानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावत बाई सुपीरिया सिल्क। कल जौन लइका खेत में हल चलावत चलावत आपन जिला के खातिर सपना देखलस, कल जौन लइकी रसोई में चूल्हा पे आग बारत बारत आपन जिला खातिर कुछ कर दिखावे के आग पैदा करलस, कल जौन आम विद्यार्थी किताब में आपन जिला के गाथा पढ़ जिला के प्रति जुनून जगाए, आज उस सारा अरमान के साकार करे के उनका मकसद मिल गइल बा, एगो रास्ता खुल गइल बा, जिला टॉप के मंच मिल गइल बा। ऐसे ही अरमान के साथ अब तक 12 गो जिला के 12 गो प्रतिनिधि सुरमई जंग में आपस में टकराइले, जेकरा में से 2 जिला गया और जिला जौनपुर के प्रतिनिधि के अरमान पूरा ना हो पाए। आज फिर से बचल 12 गो जिला में से 6 गो जिला आपस में टकराई, जेकरा में से कोनो एक जिला के जिला टॉप बने के सपना टूट जाए। जंग की शुरुआत करी ओकरा से पहले स्वागत कइल जाओ भोजपुरिया संगीत के आपन सुर से शिखर तक पहुंचावे वाला राजेश पांडे जी और संगीत के पुरोधा जिनकर गायकी के लोहा दुनिया में मानल जाला पूर्णिमा जी। अक्षरा जी अरे और हंसी तो बाप रे बाप, अरे बाप रे बाप। जस जस एपिसोड आगा बढ़त जी तस तस गहरात जाता, अरे तो सुर एकदम परवान चढ़ गई बा जी। और हम आशा करत नहीं कि आरो बढ़िया बढ़िया चीज सब निमन चीज सब हमरा सुने के मिली, ये हमरो सौभाग्य बा। हम सब तो खूब आनंद लेते हैं, खूब मजा में। मैं बच्चों को बहुत शुभकामनाएं देती हूँ कि वो जो बीड़ा उठाकर आए हैं वो अपने जिला का झंडा गाड़ कर जाएं बस। तो स्वागत कइल जाओ हमार जोड़ीदार मनोहर सिंह के और साथ ही साथ स्वागत बा मोनेट पासपोर्ट ऑडियंस के। आज सबसे पहले सुर के ई जंग में उतर रहल बा ऊ जिला जौन बोकारो नदी के तट पर बसल विद्वानन के जिला बा। जोरदार ताली से स्वागत करी जिला बोकारो के प्रतिनिधि चंदन तिवारी के। मन के सवरिया बन गईला तू। हम है चंदन तिवारी, जिला बोकारो से। इतिहास गवाह बा, बोकारो जिला ना कबो हारल बा और ना ही अपन बेटी के रहते कबो हारी, और सब जिला के पछाड़ के हम आ रहल बानी। रोग हमारी बचपन से सपना रहे कि हम अपन जिला खातिर कुछ करी, वो मौका हमरा मिल गइल बा। हम बहुत जल्द आ रहल बानी अपन जिला के जिला टॉप बनावे। होता तो लहराते हमें आवना सहाय जी, ए जी होता तो लहराते हमें आवना सहाय, सैया डबल बेड के पलंग बनवाई, हटिया के जोर गड़ता, सैया डबल बेड के पलंग बनवाई, हटिया के जोर गड़ता। होता तो लहराते हमें अब ना सहाय जी, होता तो लहराते हमें अब ना सहाय, सैया डबल बेड के पलंग बनवाई, खटिया के जोर गड़ता, सैया डबल बेड के पलंग बनवाई, खटिया के जोर गड़ता। महीना बीती नौआ चढ़ जाए, बबुआ के आवते परिवार बढ़ जाए,
आठवां महीना बीती नौवा चढ़ जाए बबुआ के आवते परिवार बढ़ जाए बबुआ ताए बाकी पलंग नहीं आए जी बबुआ ताए बाकी पलंग नहीं आए जी होई जब यार सटा बबुआ तो पाई जाई जल्दी कोनो पढ़ाई भूलवाई खटिया के जोर गड़ता सैया डबल बेड के पलंग बनवाई खटिया के जोर गड़ता होता तो टहला रहने अब न सहाय जी होता तो टहला रहने अब न सहाय सैया डबल बेड के पलंग बनवाई खटिया के जोर गड़ता सैया डबल बेड के पलंग बनवाई खटिया के जोर गड़ता सैया डबल बेड के पलंग बनवाई खटिया के जोर गड़ता। क्या बात है जोरदार ताली। चंदन तिवारी जी सर। अब पूरे केवाड़ी खोल दिली हो, थैंक यू सर। पूरा बोकारो के झंडा गाड़ दिली, जबरदस्त। थैंक यू सर। शुरू में कहनी है इनका कि सुरूर एकदम बढ़ गई बा, जीते रहे जुग जुग जी। थैंक यू सर। बहुत अच्छा, बहुत बढ़िया। पूर्णिमा जी। चंदन जी मैम। तुम सोना हो और उस पर से खुशबू, थैंक यू मैम। बात पर बात। एक बार बेटा हम दोनों थोड़ा सा सुनना चाह रहे हैं, वो बनवाई जरा मारो। हाँ आहा बड़ी जबरदस्त है। सैया डबल बेड के पलंग बनवाई जियो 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 जियो। जोर गड़ता बहुत अच्छे, बहुत अच्छे। थैंक यू सर। बहुत अच्छा। आगे के जंग खातिर ऑल द बेस्ट। थैंक यू। जाइंग स्टेज के पीछे, मनोहर आपके इंतजार कर रहे हैं। चंदन का बोकारो के झंडा गाड़ कैलू की का भइल? एकदम गाड़ के ही नहीं है बोकारो के झंडा। अच्छा, जज लोग के तोहार परफॉर्मेंस जो दे कैलू ह, मंच पे अपन जमा कैलू ह, जुमा कैलू ह, डबल बेड के पलंग बनवा दी, तो जज लोग के कैसा लागल उ डबल बेड के पलंग? बहुत अच्छा लगल है, बहुत ही अच्छा लगल है। कमेंट्स तो बहुत अच्छा रहे, हम का बताई, एकदम खुशी के मारे हम पागल भइल बानी। जिला बोकारो के सुरमई परफॉर्मेंस के साथ शुरू हो गई बा आज के सुरमई जंग। अभी मंच पर उतरिए बाकी के 5 गो जिला। आज और कौना एक जिला के आपन सपना टूट जाई, बिखर जाई, वो जिला कौन हुई? अगला जिला के पलटवार देखे खातिर टीवी के सामने बनल रही जल लाटी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। बस एक छोट से ब्रेक के बाद ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। ब्रेक के पहले जिला बोकारो के जबरदस्त परफॉर्मेंस भई। अब बारी बा अगला जिला के। जोरदार ताली से स्वागत करी जिला कुशीनगर के प्रतिनिधि सोनू लाल यादव के। नमस्कार, जिला कुशीनगर से हम बानी सोनू लाल यादव। ऐसे तो हमार फूस के मड़ेगा, कबो कबो आंधी तूफान भी ओकरा के उड़ा लेगा, लेकिन हमार इरादा इतना पक्का बा जो ना के कोनो आंधी तूफान और भवंडर ना उधिया सकेला, ना हिला सकेला। और ई इरादा बा जिला कुशीनगर के जिला टॉप बनावे। आगे लागो ना ए राजा, आगे लागो ना, आगे लागो ना ए सैया, आगे लागो ना दिहला जिंदगी के माटी में मिलाई, कमाई में तोहरा आगे लागो ना दिहला जिंदगी के माटी में मिलाई, कमाई में तोहरा आगे लागो ना, आगे लागो ना ए राजा, आगे लागो ना, आगे लागो ना
माटी में मिलाई कमाई में तोहरा गिरा गोना दिहला जिंदगी के माटी में मिलाई कमाई में तोहरा गिरा गोना। काम बड़ लागे बासुर जी के सोझा जा लाज हमरा लागे छोट बाणे देवर बबुआ काम बड़ लागे बासुर जी के सोझा जा लाज हमरा लागे पड़ती खेत बाटे कहिया ले जोताई पड़ती खेत बाटे कहिया ले जोताई कमाई में तोहरा गिरा गोना पड़ती खेत बाटे कहिया ले जोताई कमाई में तोहरा गिरा गोना। आगे लागो ना ए राजा आगे लागो ना आगे लागो ना ए सैया आगे लागो ना तभी हला जिंदगी के माटी में मिलाई कमाई में तोहरा आगे लागो ना जिंदगी के माटी में मिलाई कमाई में तोहरा आगे लागो ना जिंदगी के माटी में मिलाई कमाई में तोहरा आगे लगोना। ताली सोनू लाल तू तो कई दिला कमाल। वाह राजेश जी, लागत हमरा कि खुशीनगर के किला गर्वत हो। इहो बुझाता हमरा कि तहार जिंदगी तहार सफर तोहार जतरा जो यहाँ तक अइला है में काफ़ी संघर्ष भइल और माटी के सुगंध आवता हमरा। बहुत अच्छा, शाबाश। सोनू गाना सीखे हो बेटा? मुझे तो सीखने का मौका ही नहीं मिलता है, बहुत छोटे परिवार से बिलोंग करता हूँ। हाँ हाँ। और क्या? मेरा भी फूस के मड़ई है और मेरा दूध का धंधा होता है। हाँ हाँ। और मैं बीए में पढ़ रहा हूँ इस समय। जो भी पढ़ाई करता हूँ मैं अपने एक आध कार्यक्रम से जो पैसे कमाता हूँ उसी से पढ़ाई करता हूँ, उसी से अपना कापी किताब हर चीज़ करता हूँ। शाबाश। और सर के कहाँ? साथ में हाँ साथ में जा जाके बस ऐसे ही पीछे बैठ के कोरस गाते गाते हारमोनियम ढोते धोते जो भी आज गा रहा हूँ बस गा। और सर कहाँ हैं आपके? जी ताजपुर डेहमा के हैं। कहाँ पे? गाजीपुर जिला के हैं। भाई तोहरा के तुम दाद देव और हम माता रानी से दुआ करत तनी कि खूब आगे जा, फल फूल और अच्छा से अपना जिला के। बहुत अच्छा लगा। हाय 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 हाय। क्या सुनू भाई, तू तो कोरस करत करत यार इतना बढ़ियार मंच पर और कुशीनगर जिला के तोरा हाथ में कमान बाटे। का लगल जज लोग के कमेंट कैसन मिलल तोहके? बहुत बढ़िया भैया, दिल खुश हो गई। हमके तो उम्मीद भी ना रहा कि हम इतना अच्छा गा पाए भैसन मंच पे। जैसे कि हम तो हमेशा से कोरस करत है मंच के पीछे बैठ के, कबो मंच पे बैठ के, लेकिन हमके ये उम्मीद ना रहा कि हमके ऐसा मंच मिली और जजेज भी हमसे खुश हुई कबो जिंदगी। अब संगीत के रणभूमि पे उतर रहल बा एगो सुरीला जिला औरंगाबाद। जोरदार ताली से स्वागत करल जाओ औरंगाबाद के प्रतिनिधि कौशल किशोर मंडल के। सूरज बाबा के आशीर्वाद आ सतबहिनी माई के ममता के छाँव मिलल। हम कौशल किशोर मंडल अपना जिला औरंगाबाद के कमाल जमानत बनी। वो दिन आ गइल बा
कि हम अपन जिला के खातिर कुछ कर सकी। एह जिला टॉप में हम अपन जिला के टॉप पर ले जाएंगे। बनल गाँव के बिगड़ल छोड़ी अइली हमरा गाँव कि पाव के पायल ऐसन छन कवली कि गह गह करे मोरा गाँव कि कुसुम फूल यस गमकत दहिया और कुसुमे रहे उनकर नाम चाल के गयो आइल हितई में 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गयो। कुछ भइबो ना कइल 4 दिन में पूरा टोला हिला के गइल। कुछ भइबो ना कइल 4 दिन में पूरा टोला हिला के गइल। दर्द दिल के बढ़ा के गइल, दर्द दिल के बढ़ा के गइल। आइल हितई में 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गइल। आइल हितई में 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गइल। आइल हितई में 4 दिन खातिर बाकी हलवा मचा के गइल। जोरदार ताली। ओ, क्या बात है, तू तो हल्फा मजा देला हैं। आपके प्रणाम करतानी हम, आपके अंदर के कलाकार के प्रणाम करतानी हम, आपके खातिर स्टैंडिंग ओवेशन। जी कैसा लगा आपको? हमरा के बड़ा अच्छा लगा था। पहला बार ऐसा मंच पर कार्यक्रम कर रहल बानी। परम पूज्य गुरुदेव परम आदरणीय श्री दिनेश पांडे जी मेरे गुरुदेव हैं। मैं अपने गुरुजनों को मैं नमन करता हूँ, यहीं से प्रणाम करता हूँ। अच्छा, एक बात पूछे के चाह, आपके नाम का बा? कौशल किशोर मंडल। अंदर के भीतर के नाम का बा, वो जाने के चाह, बताइए जल्दी। जोगा मालूम बा का? अरे सब खबर रहेला, बताइए जल्दी। हमारा नाम कौशल किशोर मंडल है, लेकिन प्यार से लोग रवा कहते हैं। कमंडल बुलावेले। जोरदार ताली कमंडल खातिर। ता कमंडल जी चली कमेंट पे चलब। जी राजेश जी। दर्द दिल के बढ़ा के गइल। खातिर बहुत क्या बात है। जगह कभी हम ना भुला पाए। इतनी सरलता और आसानी से जो तुम्हारी हरकतें निकल रही थी, कहीं भी ये नहीं लग रहा था कि तुम कोशिश कर रहे हो। ऐसे लग रहा था कि वो जगह तुम्हारे लिए बनी है। सारी जितनी जगह तुम। ऑल द बेस्ट। वाह कमंडल भाई, औरंगाबाद जिला के झंडा गाड़ दल न। पहला बात कि हमार तू नाम जाने गईला। अरे हम टीवी के सामने बैठ के देख रहल बानी, तोहरा के जे भी वहाँ के लोग बाटे
ई अक्षरा जी जज लोग तोरा के कमंडले कहता, ई पूरा दुनिया तोरा कमंडले कही। अच्छा ये बतावा, एक बात बतावा, का हो जन अवार्डवा मिल रहल बा बेस्ट परफॉर्मेंस ऑफ द डे के, का तोरा भेटाई का? आशा नहीं पूर्ण विश्वास बा कि एह अवार्ड के हम जिला बोकारो, जिला कुशीनगर और जिला औरंगाबाद के प्रतिनिधि आपन आपन परफॉर्मेंस से जंग के तापमान और चढ़ा देहले बाड़न। अभी तक केहू के भी नंबर ना बतावल गइल बा। अभी बाकी बाड़न 3 गो और जिला के प्रतिनिधि। त का हुई, कौन जिला के अरमान टूट जाई और कौन कौन जिला आगे बढ़ जाई? जमल रही टीवी के सामने। एगो छोट से ब्रेक के बाद जल लौटी बेस्ट फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बेस्ट फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। पूर्णिमा जी, आप हिंदी गाना हमेशा से गईली, लेकिन ये भोजपुरी गाना के सफर कैसे शुरू भइल? अक्षरा, मैंने हिंदी गाने भी जो गाए हैं, बहुत सारे मेरे गाने जो हैं वो भोजपुरी गानों पर ही बेस्ड हैं। जैसे सरकाइलियो खटिया जाड़ा लगे, सैया के साथ मड़ैया में, सनसनन साए साए, वगैरह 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 वगैरह। अक्षरा, मैं एक बहुत ज़रूरी बात ये कहना चाहूँगी, बग़ैर किसी हिचकिचाहट के, बग़ैर किसी शर्म के, कि जब हिंदी फिल्मों में मुझे गाने नहीं मिलते थे काफ़ी अरसे तक, तो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री ने ही मुझे बनाए रखा, मेरी कला को बरकरार रखा, और इसीलिए मैं बहुत शुक्रगुजार हूँ। इस प्रांत ने इतना प्यार दिया मुझे, इतनी इज्जत दी कि मुझे कभी ऐसे लगा ही नहीं कि मैं गा नहीं रही हूँ। धन्यवाद। अब सुर के मैदान में उतर रहल बा नजाकत और नफासत के जिला, नवाबन के जिला। जी हाँ, उत्तर प्रदेश के राजधानी जिला लखनऊ, और ई जिला के प्रतिनिधित्व कर रहल बाड़ी संजोली पांडे। नमस्कार, जिला लखनऊ से हम हैं संजोली पांडे। नज़ाकत और नफासत के शहर ब लखनऊ, अदब और तहजीब के शहर ब लखनऊ, और जिकरा रोम रोम में कड़ कड़ में संगीत बसल बा। और यही लखनऊ के लग साथ में लेकर आयल बानी एजा अपने लखनऊ के जिला टॉप बना। राजेश जी। संजोली जी, अच्छा प्रयास रहला, कोशिश खूब बढ़िया कैनी है, और अच्छा हो सकीला। हर गाने में ना एक हुक लाइन हम जिसे कहते हैं ना, वो होती है जी। इसकी हुक लाइन थी तारा तारा ता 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 तारा रा तारा। ये बेटा बार बार ना तुम्हारा ऐसे हो रहा था कि कभी लगा, कभी तीर निशाने पे लगा, कभी नहीं। वो थोड़ा और जम के आना चाहिए था। जब वो जगह आती है ना, तो वो जम के आनी चाहिए थी, तो मजा आता बेटा। ता अब अंदर से डर लगा था कि ना? ना ना क्या बात है, बिल्कुल ना। जो डर गया वो मर गया। जो डर गया वो मर गया। का हो जिला लखनऊ के का हाल बा? एकदम चकाचक बा। जज के कमेंट्स तो अभी फिलहाल पॉजिटिव आयल बा, और बाकी देखा जाए का
तो उनका कमेंट से संतुष्ट बाड़ू? हाँ, उनके कमेंट्स पॉजिटिव भी थे और थोड़े मतलब समझाने वाले भी थे, मतलब नेगेटिव नहीं बोलेंगे उससे। उन्होंने बताया कि इसको फील करके गाएंगे, एक कोई प्रॉपर लाइन थी जिसके बारे में वो बता रहे थे। तो हाँ, बस अच्छा लगा। अब देखते हैं रिजल्ट क्या आएगा। जिला लखनऊ के बाद अब बारी बा ओ जिला के जेकर भोजपुरिया संगीत में बड़ा दबदबा बा। जी हाँ, जिला बक्सर। जिला बक्सर के प्रतिनिधित्व कर रहल बाड़े विकास तिवारी जी। हम यह विकास तिवारी बक्सर जिला से चल के आई बनी। म्यूजिक लाइन के ही हम अपन माता पिता माने नहीं, काहे से कि भैया बचपन में हमारे माता पिता हमके छोड़ के दुनिया से चल बसल। ये कहल चाहतनी कि हमनी के पूरा तैयारी बा, पूरा जिला लोग सतर्क हो जाओ, काहे से कि मैदान में अब विकास तिवारी आगे बढ़े। अब की बारी हमरे बारी बा जिला टॉप बने के। परफॉर्मेंस रहे। Oh my God, thanks. हम
पर्स लेके ना चलेनी, बाकी अब पर्स लेवे के जरूरत हो गइल बा, इससे कि वो पर्स में हम यहाँ के फोटो लेके चलो। यू आर वेरी स्वीट, यू आर वेरी बिग आर्टिस्ट। अगर हमनी के इंग्लिश बोलत रहती जा तो हतना ठेठ भोजपुरी कैसे गईती जा, बताई। बतावल चाहता नहीं कि हम एगो अनाथ लड़का हैं, हमार माई के होश भी ना हमरा मन पड़ेला कि हमारा मम्मी कैसन रहली। हमार पिता के बचपन में ही हमार माता पिता के कपार पर से सहारा हट गई। हमार जौन भी पालन पोषण भइल बा वो हमारा मामा जी के द्वारा भइल बा। जौन कुछ भी जाना तनी गावे बजावे कुछ कुछ गौनी इरवा सब के आशीर्वाद आई करे के बहुत बड़ सौभाग्य हम मानतनी कि इतना बड़ बड़ महानुभाव के सामने हम एजा खड़ा बनी, उतने हम अपना के बहुत बड़ सौभाग्य मानतनी। हमरा कतनी बहुत मिल गई बा, यही मंच पे आ गई बनी, इस सब माता रानी के रोज सबके आशीर्वाद बा। चली अब न्याय मंडल के पास जाइल जाओ। गर्दा गर्दा उड़ा दिल, तू तहस नहस कर दिल। जानत नहीं कि का रहल है जे गौला है करे के सर हमनी के सुनले बन जे कि पूर्वी कह गया। बिल्कुल बिल्कुल, क्या बात है। हतने कब हम बेसी ना कह। पूर्णिमा जी, विकास, इतने ऊंचे सुर में इतनी आसानी से तुम कैसे गाते हो पता नहीं। सब वो सब की कृपा बा, आशीर्वाद बा। इससे कि हम जब से माई बाप के सहारा छूटल तब से हम अपन संगीते के माई और बाप मानी। वाह, क्या बात है, क्या बात है। खुश रहो, आबाद रहो। का हो भाई, तोहार पूर्वी जो पूर्वी गा के आवत रहो, ई लखनऊ जिला के हिल्लोस की ना? एकदम हिलौले भी है। जौन पूर्वी चाँप के गौले बनी ओसे लखनऊ जिला के हवा खटखटिया खाड़ हो गई बटे। हो चुकल बा 5 जिला के प्रतिनिधि के परफॉर्मेंस। अब बाकी बात सिर्फ जिला आजमगढ़ का। जिला आजमगढ़ बाकी सब जिला पर भारी पड़ी। का होई परिणाम? कौन जिला जाई घर वापस अपन अधूरा सपना के साथ, और कौन जिला के लाग जाई पार? ये सब कुछ पता चली बस आखिरी ब्रेक के बाद। देखत रही जा भोजपुरिया जहान बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। ब्रेक के बाद स्वागत बाटे रहुआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के, पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। तब भोजपुरिया जहान अब मंच पर उतर रहल बाड़न आज के आखिरी जिला के जवान, जिला के कला और कलाकारन के धरती कहल जाला। जी हाँ, जिला आजमगढ़, और ई जिला के प्रतिनिधित्व कर रहल बाड़न विजय प्यारे जी। हम विजय प्यारे आजमगढ़ जिला से बानी, और जब हम 1 साल के रहली तब हमारे पिताजी गुजर गईला, और जब हम 12 साल के भइली तब माताजी छोड़ के दुनिया से चल गईली। अन्य जिला वालन के चेतावनी, जैसे हमार नाम विजय बा वैसे हम अपने आजमगढ़ जिला के विजयी बनाई और जिला के टॉप पे पहुँचाई। तगैया के कासल कसैया लोग छोड़ दी, तगैया के कासल कसैया लोग छोड़ दे तो पैसा में 5 शेर गौरस बिकाई, और रिक्शा चलावे वाले सिनेमा देखल छोड़ दे तो हीरो हीरोइन लोग रिक्शा चलाई। ते ब्याज के लेवल अगर सेठ लोग छोड़ दी, अरे ब्याज के लेवल अगर सेठ लोग छोड़ दे तो गरीब बन के खैले कबो धान ना ओराई। अरे हाँ बुढ़िया लोग अपन लिपस्टिक लगावल छोड़ दी,
तो हऊ बुढ़वन का फिर से जवानी लौटी आई तो बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़ी तो बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़ी अरे तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़ी तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़ी ओ भारी पड़े बाबू भारी पड़े ओ भारी पड़े हो भैया भारी पड़े बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़े तो बिना मोच के रामचंद्र जी बिना मोच के रामचंद्र जी जो लंका को हरा दिए और बिना मोच के कृष्ण कन्हैया जो कंसा को मिटा दिए और बिना मोच के अमिताभ बच्चन बिना मोच के अमिताभ बच्चन जिनकी लॉटरी लग गई और बिना मोच के बालेश्वर जी जिनको यश भारती मिल गई और बिना मोच की औरत है अरे बिना मोच की औरत है जो सबको नचाती है और मोछ वाले कमाते हैं तो बिना मोछ वाली खाती है और भी आखिरी में कहना चाहेंगे बिना मोछ वालों की एक ही कमजोरी है जहां पाते हैं वहां झुक जाते हैं नेताओं की बात है जहां पाते हैं वहां झुक जाते हैं और मोछ वालों की एक ही बहादुरी है सर कटाते हैं पर सर झुकाते नहीं हैं अरे तो बिना मोछ वाले हनुमत जी भारी पड़े अरे बिना मोछ वाले नगेंद्र सर भारी पड़े अरे तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े ओ भारी पड़े हो बाबू भारी पड़े ओ भारी पड़े हो भैया भारी पड़े बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े तो मोछिया मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़े तो मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े ओ भारी पड़े हो भैया भारी पड़े ओ भारी पड़े हो भैया भारी पड़े बिना मोछ वाले मोछिया पे भारी पड़े बिना मोछिया रखौला से का फायदा बिना मोछ वाली मोछिया पे भारी पड़े क्या बात है अरे बाप रे बाप हम लोग तो झूम गए बाकी सब भोजपुरिया जहां जो टीवी स्क्रीन पे देख के झूम रही होगी इसका अंदाजा लगा लीजिए आप लोग हम हतने कहब जुग जुग जिया धन्यवाद सर और अपन जिला के नाम ऐसा ने रोशन करा और ठेठ माटी की चीज लेके आ अच्छा एगो बात बताई हमके जो पता लागल है कि जिला आजमगढ़ आपके परिवार बा हम वही मिट्टी के बनी अभी विकास भैया गईले उन्हों के माई बाप नहीं बढ़े हम जब 1 साल के रहनी जब हमरे पिताजी एक्सपायर कर गईला और जब हम 13 साल के बहनी तब हमरे माताजी एक्सपायर कर गईले दुख भरी हमार जिंदगी हो गई रहे लेकिन हो चुकल बा आज के 6 गो जिला के दावेदारी अब मंच पे बुलावे के चाह बाकी के 5 जिला के
से अनुरोध करब कि ओ जिला के प्रतिभागी के नाम के ऐलान करी जेकरा के मिलल बा मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे के खिताब। बिना मूछ वाले आ जाओ जल्दी से। जोरदार ताली। तो आज के मोनेट पासपोर्ट ड्राइव यू क्रेजी परफॉर्मेंस ऑफ द डे बारन जिला आजमगढ़ के विजय प्यारे जी। इनकरा मिल गई बा मोनेट पासपोर्ट की तरफ से एगो बढ़िया सा उपहार। आज की जंग उ योद्धा के भी सम्मान करल जाई जेकर प्रस्तुति पेश करलस सबसे मजबूत चुनौती। हम न्याय मंडल से जाने की चाहब कि उ कौन प्रतिभागी के प्रस्तुति बा जेकरा के मिल रहल बा पायलन पोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे के खिताब। सब लोग बाग अपन अपन जिला के खुट्टा गाड़े में लागल बा है। औरंगाबाद कमंडल तो आज के पायलन फोटो हेल्दी परफॉर्मर ऑफ द डे बारन जिला औरंगाबाद के कौशल किशोर मंडल। इनकरा के मिल गई बा पायलन फोटो के तरफ से एगो खूब बढ़िया उपहार। मंच के जौन जिला के जिला टॉप बने के दावेदारी आज ई मंच पर हमेशा के लिए खत्म हो जाए। उस जिला के नाम लखनऊ। सो सॉरी बेटा। मुश्किलें दिल के इरादे आजमाती हैं, स्वप्न के पर्दे निगाहों से हटाती हैं, हौसला मत हार। पहला चरण में सुर के जोर आजमाइश के बाद आगे बढ़ गई हन 5 गो जिला। जिला बोकारो, जिला कुशीनगर, जिला औरंगाबाद, जिला बक्सर, जिला आजमगढ़। सुर के ई जंग में अब तक कुल 18 गो जिला दस्तक दे चुकल बड़े, जेकरा में से 3 गो जिला के जिला टॉप बने के अरमान पूरा ना भइल, यानी कुल 15 जिला इस जंग में आगे बढ़ गए। अब बाकी बाड़े मात्र 6 गो और जिला जौन कल उतरिए सुर के सबसे बड़ जंग में। न कैसन होई कल के संग्राम, कौन जिला पड़ी भारी और कौन जिला हारी। दुआ करी कि रउआ सभी के जिला डटल रही इस जंग में। देखत रही जा भोजपुरिया जहान बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर के पावर्ड बाय सुपीरिया सिल्क। तब तक के लिए शुभ रात्रि, शब खैर। यार गर्दा उड़ा दे ले तू। फुल एंटरटेनर वाला। पजरवा आ गया तो मोर गोड़ में छुत हाँ कनिए भाई गोड़ में सिका। अरे अलका तू मचा देलू तहलका। मंच के जौन जिला के जिला टॉप बने के दावेदारी आज ही मंच पर हमेशा के खातिर खत्म हो जाएगी।